लोक विठ्ठलेर मंदिरेर माई निवद लेन जाव। आणि वो निवद केरी निवद पांडुरंग खादो कोनी, पण जना नामदेव निवद लेताणी ग्यो मंदिरेर माई आणि वो नामदेवेर हातेरो भगवान निवद खादो। आणि जन वो लोक पूछे, बा केलागो, हम अतरा दाडेती तार दोन निवद वतारेचा, हमार हातेर निवद भगवान खादो कोनी, तारा हातेर निवद खावच म्हणजे काई वात छे, काई वात? जना नामदेव केलागो, देख भा केलागो, अतरी वात सोपी छेनी। जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा पांडुरंगे कृपा केली। जन्मोजन्मी तुमनी कतराक दनेती दादी दादा, याडी बाप, ओरे कनेती ई पुण्याई किदे करताणी ऊ पुण्याईरो फळ आज हमार हातेती निवद खावच। म्हणजे कौन कहता है भगवान खाता नहीं, लेकिन वो नाम्या सरीका कोई खिलाता नहीं, खिलाता। कारण भगवान नामेरो छंद जो मन लागो, मारो बाप भजन लेवतो तो भजन करी वेतो आणि वोरो एक भजन आठवलो करताणी ये ठिकाण लुचू। वाचळी भामोरा नचाय वाळो, कत बेटो गावडी चढाय वाळो। मुरली भामोरा नचाय वाळो, कत बेटो गावडी चढाय वाळो। मुरली भामोरा नचाय वाळो, कत बेटो गावडी चढाय वाळो। वाचळी भामोरा नचाय वाळो, अरे जीवणेरे माई, अन ऊ भगवानेर नामेरो साठा, ई अंग आवच म्हणजे, ई पूर्वीर पुण्याई, पूर्वीर पुण्याई। अन ओ टाइमेर भजन लो, ए सेवा भाया, ए मुरलीर नामेर ऊपर जंगले माईर पशु पक्षी आन तारे कन नाचच, तारे कन नाचच। ओरे करता तारे सामू धावा, तारे सामू। अन मुरली भामोरा नचाय वाळो, अन वाचळी भामोरा नचाय वाळो, सेवा भाया, 11 वर्षेर उमरेरे माई बापेन केलागो, बा केलागो, आब तू घर बेस। बापेर हाते माई लकडी लेलदो, जंगलेर माई गावडी चरायेन चालो। देखो कवडा भलो ज्ञान 11 वर्षेर माई आज हम देखरेचा, याडी बाप लार बोलच अन छोरा आंग चालच, आंग चालच। पण सेवा भायारो ज्ञान कसो, 11 वर्षेर उमरेर माई बापेर लकडी हातेर माई लेलदो, जंगलेर माई गौधन चराव, गौधन। सारी गवाळ्यान रे सोबत लेन। पुढे रहू तो शिरा घोटना। अन बाबा गाना बजाए वाळो। अन बाजरी बमोरा नचाए वाळो। सारी गवाळान सोबतेर माई लेलो। जना जंगलेर माई गौधन चराव। आणि गौधन चरातू चरातू रमतू रमतू सारी गवाळ्यान जना भूक लाग जाव, सारी गवाळ्यान जमा कर। आणि जमा करताणी धूड मंगा लिदो, पाणी मंगा लिदो, धूडेर शिरा बणा नाको, शिरा बणा। आवडा शक्तिवान उ सेवा भाया हमारे समाजेरे माई आयो, समाजेरे माई। अतराज कोनी, से प्रसाद गवाळ्यान खरायो। आणि खरायेरे बाद में भाटार नंगारा, पानेर थाळी, असे प्रकारे वो जंगलेर माई भजन गायो, भजन। जना म क्यो की सेवा भाया जना जंगलेर माई भजन गायो, जना ती हमारे बंजारा समाजेन भजन कळो, भजन। करताणी धन्य शक्ती, असो शक्तिवर्धक सेवा भाया हमारे समाजेर माई आयो करन हमरेन ज्ञान ध्यान कळो, ज्ञान ध्यान। तो कळेवाळो नर करताणी आज हम देखरेचा, हम जको सेवा भायान कना हरद कराचा, जना हमार ऊपर काई संकट आव जाय, वेळ आव जाय, जना हम सेवा भायान हरद कराचा, अन हमार ऊपर वेळ संकट चले जाय, जना जको पछ हम भगवानेन ध्यान करानी, ध्यान करा। का करोच बा? जना अंगात आली ताप तर देव माझा बाप, अंगातली गेली ताप तर देवाच्या बापाचा मी बाप, बापाचा मी बाप।